आ रहा हूँ कि दूसरी और तीसरी शताब्दी पहले का यह महादेवी महालय ज्ञान का केंद्र है। यह वह ज्ञान का केंद्र है जहाँ हमारे शास्तार ने ज्ञान की प्राप्ति की है। क्या मांगे मजदूर किसान? क्या मांगे मजदूर किसान? हमर मांग हे, सबसे पहले जो 50% वो अवगत कराइस, हमन ला जे सरकार आथे ना, वो सरकार हमन ला पूरा शोषण करथे हमर मन के साथ में, कि हमन जीते के बाद में हमन हा ए करबो, ओ करबो कथे, लेकिन वो बोलिस हे साय सरकार, मोदी गारंटी 50% ला मैं जब सरकार में बैठहूँ मैं, अउ मैं हा 100 दिन के अंदर में वो 50% ला दूँ। आज 17 माह होने जात, लेकिन आज तक से हमर मन के कोई सुनाई नहीं ना। अउ एक मांग हे, अउ हमर दूसरा मांग हे, हमन ला कलेक्टर दर मिलना चाहिए। अउ जो हमर मांग हे, का बोलते, अर्धशासकीय, उसको पूर्ण शासकीय करे जाए। अउ रसोईया बहनी मन ला बाहर निकाल दे, स्कूल मर्ज होथे, है नहीं? तो वो स्कूल में ना रसोईया मन ला स्थायी रखे जाए। अउ फिर भाई मंत्री तर एक ठन कुत्ता भी हे सर, मंत्री पास में कुत्ता दे हे, एक दिन में 10,000 के बिस्किट ला खा डरथे, है नहीं? हमर 60 रुपये रोजी हे, आज 60 रुपये रोजी में कोन करही? तब भी हमन आज बढ़ही, कल बढ़ही, इसी की हमन ओड़ा इहाँ दे हवन। जब ओ सरकार, केंद्र सरकार ला, जे दिन में ओला मध्याह्न भोजन खोलिस, ओ दिन में ओला ना शौच आते होना चाहिए, हो जाना रहिस हे कि मैं रसोईया लगाहूँ, रसोईया लगाहूँ त मोला मान दे, ओला दे पड़ही। तब कोई इसे फोकट में खाना नहीं बनाए। जो फोकट में खाना बनाही, त ओ पेट ला में खाना खा के जाही का सर? खाना खाही, पेट ला भरही, तभे तो काम कर सकही। अउ जो ओ पेट में खाना भोजन नहीं जाही, त काम कैसे करही? अउ देथे हमन ला 60 रुपया के रोजी, त हमन तो ठान ले हन, कुछ भी हो जाए, 15 अगस्त तक आज अगर हमर मन के मानदेय नहीं दिही ओहा 50% मा, अउ ओकर बाद 2 दिन के बाद 15 अगस्त तक दूसरा दिन हमर मन के पेमेंट खाता में आ जाना चाहिए। अगर 2 दिन बाद नहीं आइस, त अनिश्चितकालीन पूरा तय है हमर मन के तूता मैदान में। अउ अगर कोई भी प्रकार से रसोईया के द्वारा शोषण बहुत करत हे, सर मन कहिथे कि तुमन ला खाना बनाना है, माने बनाना है, नहीं जाना है, ऐसे कहिके पूरा शोषण करथे। सरकार भी शोषण करथे, स्कूल के मन टीचर ओमन भी शोषण करथे, समूह द्वारा खाना बनवाथे। त हमन इस बार आर होए या पार हो जाए, ना तो हमन समूह वाले खाना बनान देन सर, ना रसोईया बहनी मन ला खाना नहीं बनाने देन हमन। हाँ, कुछ भी हो जाए, इधर ही ना हमन ह ठान लेन, या तो गवर्नमेंट ह हमर मन के मान दे दे, या तो का कहते, हमन इस्तीफा देबो, सामूहिक इस्तीफा। सुनीता चौहान, इरही कला।